नाज़रीन, सालेपट में क़त्ल थियल सहाफ़ी अजय कुमार लालवानी के क़ातिलनि की गिरफ़्तारी लाइ खिपरो में सहाफ़ी सरापा एहतजाज बणियल आहिनि। इन हवाले से वीडियो लिंक ते मौजूद है असद शाह GSL। जी बिल्कुल, अस इन वक्त खिपरो के मेन चौक ते मौजूद आहियूं। मुझे बैक साइड में तव्हां ॾिसी सघो था तो खिपरो जा कलमदड़ी जेके आहिनि उहे सरापा एहतजाज बणियल आहिनि। हिननि जो चवणु आहे त सालेपट जो जेको सहाफ़ी अजय लालवानी जो जेको क़त्ल थियो आहे उन जी मज़म्मत कयूं था। वधीक हिननि मुज़ाहिरीन खां पुछंदासीं त हिननि जो छा चवणु आहे। सहाफ़ी अजय लालवानी के जेको बेदर्दी सां क़त्ल कयो वियो आहे, असां उन क़त्ल जी मज़म्मत था करियूं ऐं कुझु अरसे खां वठी सहाफ़ियुनि ते हमला पिया थियनि, सहाफ़ियुनि खे मारियो पियो वञे, लेकिन सिंध सरकार या वफ़ाक़ी हुकूमत उनजे तहफ़ुज़ जे लाइ रुगो बयाननि ऐलाननि खां सवाइ को बि क़दम न खयो आहे। असीं हुकूमत खे चिता था ॾियूं त जेके बि सहाफ़ी कमु कनि पिया, आवाम जो आवाज़ अवां ते पहुचाइनि पिया, उनजी हिफ़ाज़त कई वञे ऐं सहाफ़ी अजय लालवानी जा क़ातिल फौरन गिरफ़्तार कया वञे, उनजे ख़ानदान खे मुआवज़ो ॾिनो वञे। सहाफ़ी अजय लालवानी के जेको क़त्ल कयो आहे बेदर्दी सां, असां सहाफ़ियुनि में जेको बेचैनी आहे इहो बेचैनी ख़तमु कई वञे, सहाफ़ियुनि जे क़ातिलनि खे गिरफ़्तार कयो वञे, सहाफ़ियुनि खे तहफ़ुज़ ॾिनो वञे। हीअ ॾिठे जो सहाफ़ियुनि खे जेको धमकियूं ॾियनि था ऐं क़त्ल कनि था, इन जी सख़्तु लफ़्ज़नि में आख्या असां खिपरो प्रेस क्लब मुज़म्मत करूं था ऐं क़ातिलनि खे जल्द अज जल्द गिरफ़्तार करे कुफर किरदार तक पहुचायो वञे। ॿारनि खां इहे घुर करियूं था त अजय कुमार जंहिंखे हक़ीक़त ऐं सच लिखण ते केस जेका ख़ामोश करण जूं पहिरीं धमकियूं ॾिनियूं वयूं हुयूं, जॾहिं हुन जेका सच लिखण खे न रोकियो त हुनखे हमेशह ख़ामोश करण लाइ खेसि क़त्ल कयो वियो। इन क़त्ल जी जेका सख़्तु लफ़्ज़नि में मज़म्मत कंदे इक़्तिदार धणियुनि खां घुर करियूं था त अजय कुमार जे जेके क़ातिल आहिनि उन्हनि खे गिरफ़्तार करे उनजो दहशतगर्दी कोर्ट में केस हलाए खेनि सज़ाऊं ॾिनियूं वञनि ऐं सहाफ़ी बिरादरी मां जेका इहा बेचैनी आहे इहा ख़तमु कई वञे। सहाफ़ियुनि जेके ॾींहुं राति हिकु करे जेके मीडिया ते ख़बरूं हलाइनि था उन्हनि जी जान जी तहफ़ुज़ ॾिनी वञे ऐं सहाफ़ी अजय लालवानी जा क़ातिल गिरफ़्तार करे उन्हनि जे ख़ानदान में बेचैनी ख़तमु कई वञे ऐं हिंदू बिरादरी जेके बि आहिनि सालेपट सखर उन में तहफ़ुज़ ॾिनो वञे। जी बिल्कुल, अवां मुज़ाहिरीन कलमदड़ियुनि जूं ॻाल्हियूं ॿुधियूं। हिननि जो चवणु आहे त जेको सहाफ़ी अजय लालवानी खे जेको क़त्ल कयो वियो आहे उनजी मज़म्मत कयूं था। कलमदड़ियुनि जो इहो चवणु आहे त सहाफ़ी जेके आहिनि उहे उन्हनि खे वक़्तनि ब वक़्तनि हक़ ऐं सच लिखण ते उन्हनि जो क़त्ल कयो वञे थो। हिननि जो चवणु आहे त जेके जवाबदार आहिनि उन्हनि खे ATC तहत उन्हनि ते केस दाख़िल कयो वञे ऐं समूरी सिंध मंझि जेका सहाफ़ी बिरादरी मंझि जेका पकिड़ियल बेचैनी आहे उहा ख़तमु कई वञे।